सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक में चुनाव प्रचार एकदम से जोड़ पकड़ लेलक है। बीजेपी के पूरा कुनवा चुनाव प्रचार में लगल है। प्रियंका खड़गे के खिलाफ चुनाव आयोग में कैल गेल है शिकायत दर्ज। उ प्रधानमंत्री के खिलाफ कैलका है आपत्तिजनक टिप्पणी। एकरा से पहले मल्लिकार्जुन खड़गे जे प्रियंका खड़गे के बाबूजी हत, कांग्रेस के अध्यक्ष हत, वो भी प्रधानमंत्री के जहरीला सांप कहलका। कर्नाटक लेल आज कांग्रेस जारी कलक अपन घोषणा पत्र। आज उत्तर प्रदेश निकाय चुनाव लेल प्रचार करतन प्रयागराज में जोगी। किसान सभे लेल आज प्रधानमंत्री जारी करतन 14वां किस्त। हर किसान के खाता में जाए 4000 रुपया। अफजाल अंसारी के संसद के सदस्यता खत्म हो गई, काहे से कि कोर्ट उनकरा सुनैलक है 4 बछर के सजाए। आनंद मोहन के रिहाई पर ओवैसी तंज कसलन है। अगरतला में समलैंगिक ब्याह के खिलाफ लोग कैलन प्रदर्शन। जम्मू कश्मीर के 12 ठिकाना पर NIA मारलक है छापा। दक्षिण कोरिया के राजधानी सियोल में लेबर डे पर आयोजित कैल गेल बड़गर कार्यक्रम। अमेरिका के फर्स्ट रिपब्लिक बैंक बंद हो गया। सूडान में हिंसा जारी है, विदेशी नागरिक के वहां से निकालल जा रहा है। केन्या के राष्ट्रपति सूडान के मानवीय सहायता देवे लेल राजी हो गए थे। पेरिस के एगो निर्माणाधीन इमारत ढह गेलक। रूस में एगो मालगाड़ी पटरी से उतर गए है। अमेरिका के वर्जीनिया में बवंडर से चारों तरफ तबाही मच गेलक है। नालंदा के दीपनगर के एगो ट्रैक्टर शोरूम में लगल आग, जकरा में 15 गो नया ट्रैक्टर जर के हो गए खाक। मुजफ्फरपुर में भीषण अग्निकांड होल, जकरा में 4 लड़कन के मौत हो गए, तब परिवार के आधा दर्जन सदस्य हो गए घायल। बेगूसराय में मॉब लिंचिंग में सौरभ कुमार के लोग पीट पीट के मार दिलन। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में आरसीबी छोटन स्कोर के बावजूद लखनऊ के 18 रन से हरा दिलक। पहलवान सभा के समर्थन में ऐलान नवजोत सिंह सिद्धू। आज किसान नेता टिकैत भी खिलाड़ी सभा के पास जाता। चिल्ली में फुटबॉल मैच के दौरान आतिशबाजी से अफरा तफरी मच गई, जकरा में कैकन आदमी हो गलन घायल। जहां तक मौसम के सवाल है, उत्तर भारत में ऑरेंज अलर्ट जारी कर गया है। 3-4 दिन तक बरस सका है पानी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।